नींद, भय, क्रोध, मैथुन, ये तो पशुआं में भी पावे। और मनुष्य में हो ज्ञान अधिक, न्यू ज्ञान तै मनुष्य कुहावे। और कोई संध्या तर्पण यज्ञ हवन कर जीवन सफल बनावे। और कोई उठ सवेरे जपे राम ने, कोई प्राणायाम चलावे। और कोई मूर्ति पूजा करता, और कोई मंदिर में जावे टाली। अरे किसका कौन कब मर गया, तू सबर करे ना रोवण आली। हाँ। तो पंडित जी ने वे बातें बता रखी हैं कि रे भले माणस, ओ मूर्ख, तने के पागल हो रहा तू? जो पशुआं को भी मिल रहे हैं और उन चीजां के लिए तू भटकता हांडे। इनका राजा तो भटकता हांडे, और वो रैयत जो सै ना, वो मौज में। तो ऐसा मत कर तू। उस परमात्मा ने आगे अड़ा, उस परमात्मा के शरण में चले जा, वो तेरे सारे कार्य सिद्ध कर देगा, तेरे क्यूं करण की जरूरत नहीं। करे कराए में करना चाहता है, तू मूर्ख है। करे कराए ने पंडित जी ने बड़े सारे बता रखी। गुरु मानसिंह सब तीर ज्ञान के सांधे। हाँ। और रंधी हुई चीज दोबारा के रांधे। हाँ। भाई जो रंधे रंधाए दोबारा रांधे, तू मूर्ख है तू। जड़ेगा ही ते। हाँ जी। क्यों रंध तो पहले ही लिया। बिल्कुल, बिल्कुल। गुरु मानसिंह तीर ज्ञान के सांधे, रंधी हुई चीज दोबारा के रांधे। हाँ। और सब बांधे आगे ते ठाड़। पर आवे जब उल्टी घड़ी, आई कजा ना टले। ले छज्जे की ओट, चुबारे गोरी कौन खड़ी, रूप का किसा दीवा सा बले। या पद्मावत की रागनी है, किताब में कोन्या। दो कली याद सै, पर दो कोन्या बीच की। अच्छा, दो याद हैं आपके? दो तो याद है। फिर ये दो दो सुनाओ जी फिर। एक तो याद थी, सो सुना दिया आखिरी के। हाँ, नहीं ना, दोबारा ले लो एक बार। हैं? दोबारा ले लो इसमें। ले छज्जे की ओट, चुबारे गोरी कौन खड़ी, रूप का किसा दीवा सा बले। यो आशिक तेरे दर्शन ने तरसे, रूप का ना, रूप का चंद्रमा सा दरसे, यो आशिक तेरे दर्शन ने तरसे। जैसे बरसे गरज के साढ़, लाग रही हो सामण की झड़ी। और यो जोबन ते पाणी ज्यूं ढले। पंडित जी में या खासियत थी, बता दिया भाई, यो जोबन 4 दिन का है भाई। हाँ, हाँ। जो पाणी ओढ़ के अपने ठिकाने चले जा है ना, हाँ जी। यो अपने ठिकाने चले जा। ले छज्जे की ओट, चुबारे गोरी कौन खड़ी, रूप का किसा दीवा सा। पहली कली तैयार। और चौथी है, गुरु मानसिंह तीर ज्ञान के सांधे, रंधी हुई चीज दोबारा के रांधे, सब बांधे आगे ते ठाड़, जब आ जा उल्टी घड़ी, आई कजा ना टले। ले छज्जे की ओट, चुबारे गोरी कौन खड़ी, रूप का किसा दीवा सा। दीवा सा। या आपने इसकी पहली और चौथी सुनाई है जी, हैं? हाँ। दूसरी और तीसरी नहीं है। दूसरी बीच की रहगी तो। किताबां में सही नहीं लिया। हाँ, पाइए ना किते, मैंने बहुत ढूंढी, पर किते मिली ना। तो ये दर्शकां तै भी अनुरोध है पंडित जी की बहुत बात ऐसी है। देख, यो विराट पर्व की जो रागनी दे रखी है, 25-30 रागनी दे रखी है। हर एक किताब में ये आवे। हाँ जी। और जो आपके वो चंदन के चेले करण शंकर, वो दो भाई, उन्होंने कितने विराट रूप के बारे में जो रागनी आपकी वीडियो करवा रखी है। मेरा कदे एक आदमी बतावै था कि घणी है, बोले, आपको तो किताब में सै भी कोनी। फिर मैं भाई देखा, मैं तो म्हारे फोन तो रखता ना। मेरा देखांगे, फोन ल्या के दूंगा तो माना ल्या के दिए, मतलब, इब के करांगे फोन। तो पंडित जी ने वो पता ना कितना के गा रखा। ओड़ है ना भाई। अच्छा, वो शायद रमेश यादव जी का फोन आया होगा आपके पास। एक दिन नंबर लिया था उनने मेरे से। हैं? रमेश यादव जी हैं, दिल्ली में है, फायर डिपार्टमेंट में। हाँ, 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 उसका फोन आया था। आया था ना? हाँ। फोन नंबर लिया था जी उनने। हाँ। उनने बताया होगा बिल्कुल। हाँ। तो पंडित जी ने वे बातें बता रखी, वो गाने गा रखे हैं। एक मेरे ख्याल में ये वीडियो करवाया था आपको, मात पिता की जगह जाण के लिए थारा सरना है। हाँ, यो वाली है जी। करवाया था। हाँ। इसके बारे में वो तगाजे में करवा दिए दो रागनी वीडियो। हाँ। नहीं तो बतानी पड़ेगी इसके बारे में, एक तो वा रागनी करवा दी। हाँ, जो खोल के बताइयो इसने। मेरे दामां का चोर कड़े तै आ गया। हाँ। धन ठावणिया तेरे डेट ने। हाँ। हाँ जी, ये भी मतलब वो चलती चलती करा रखी है। हाँ। फिर इन्हें खोल के कराइयो। उस दिन कराई थी, जिस दिन वो डॉक्टर आ रहा था। हाँ। हाँ, क्योंकि इनके बारे में क्या बतावांगे? हाँ। इनके बारे में कभी फिर बतावांगे। पर ये बड़ी विलक्षण बात है।